माध्यम से आप सभी का यहाँ पर मनोरंजन करने के लिए उपस्थित हुए हैं। मैं चाहूंगा कि एक बार आप सभी जोरदार इन कलाकारों का तालियों के गड़गड़ाहट से अभिनंदन करें। जय जोहार संगवारी हो, मैं हूं हीरा सिन्हा। संगवारी हो, मैं ए समय पटेल चौक में हूं। कहे जाथे संगवारी हो कि कलाकारी काकरो के मोहताज नहीं होय, वो काकरो भी पास आ सकथे। लेकिन वैसने ही क्रम में हमन आप ला दिखाना चाहत हन संगवारी हो, पटेल चौक दुर्ग के नज़ारा। यहाँ पर जो है नेत्रहीन बच्चा मन के द्वारा गजब के गायकी और संगीत वादन के जो है प्रस्तुति यहाँ पर दिए जात हे संगवारी हो। और ए मन मांग के खाने वाला आदमी नो हे संगवारी, अपन कलाकारी के प्रस्तुति करके जो भी ओमे आथे, ओखर से इंखर मन के जीवन यापन चलथे। और ये बच्चा जो है, ये युवक युवती मन जो है, वो मन हरे उड़ीसा से आए हुए संगवारी हो और अपन छत्तीसगढ़ में अलग-अलग जगह में जाके प्रस्तुति देवत हे। ओखर बाद जो है, दान में जो भी आथे संगवारी हो, स्वेच्छा से जो आदमी मन दान कर देथे, वो ओखर से इंखर मन के जीवन यापन चलत हे। और आप मन देख पावत हो संगवारी हो, और इंखर जो पार्टी हे संगवारी, ओखर नाम हे जीवन भजन संध्या। तो ए मन हर संध्या फिल्मी बॉलीवुड गाना भी गाथे और ओखर साथ साथ ए मन ह देवी भजन, धार्मिक गाना भी इंखर मन के द्वारा गाए जाथे संगवारी। तो चलो इंखर वीडियो के आनंद लेथन। आप मन वीडियो में नवा होहू त सब्सक्राइब कर लू चैनल ला, बेल का आइकॉन ला ऑल में प्रेस कर दू, जेखर से अवइया हर वीडियो आप मन ला मिल सके। और लाइक शेयर जरूर करहू संगवारी हो, कमेंट करके बताहू कैसे लगिस बिचारा मन के जो है प्रस्तुति। तो चलो आप मन वीडियो के आनंद लेवत रहो। दिव्यांगता कोई अभिशाप नहीं, ये इस बात को चरितार्थ करते हैं अपनी कला से, अपने गीतों के माध्यम से आप सभी का यहाँ पर मनोरंजन।